जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के, आप मन के यूट्यूब चैनल पूर्णिमा सीजी ब्लॉग्स पे। आशा करत हव आप मन स्वस्थ मस्त हो। अउ देखे हो संगवारी हो, होली के तिहार कैसे गदफद वाला मना हे हमर डहान, त आप मन कैसे मनाए हो तेला कमेंट करके जरूर बताना, है ना। अउ ब्लॉग वीडियो भी डल चुके हेवे, अगर नहीं देखे हो तो जाके देख लेना संगवारी हो। और आज हरे दूसरा दिन, लेकिन आज घलक पूरा गदफदा गे हे ओकर ना, मतलब कि बॉक्स नाचे कूदे बर, मतलब कि अउ लगे हावे, जेन में होली खेलही, खेलत हेवे चे। अउ अगर बाहर गेव ना संगवारी हो, त मैं नहीं बचने वाली हो, है ना। अब एती देखो पति देव के हालत ला, ओला पूरा पोत, देख ने डहर, पोत लिप दे हेवे वहू ला। त कुछ बोलबे? ले ना डहर। हैप्पी होली तो कल भी बोले, सब कुछ बोल, कैसे मनाए हो? बासी तिहार। बासी तिहार है आज के संगवारी हो, है ना। त आज के हरे बासी तिहार, लेकिन बासी तिहार में भी हलाकान करही, देखबे रंग गुलाल ला छोड़े नहीं। अउ ना आधा निकले भी नहीं है, देखत हो ना आप मन ह, एकदम लाल लाल दिखत होही। अउ लाल वाला कलर देखो मोर हाथ, मतलब मैं कपड़ा मन ला भी धोत जात हूँ ना, तो तब भी मोर अउ हाथ ह लग गे हावे। तो चलो संगवारी हो, आप मन ला ओड़हन जाके ना, मतलब कि दिखाहूँ कि आज कैसे गदफदाए ओड़हर हा तेन ला, अउ एंजॉय करना फिर अपन बासी तिहार के घलक। संगवारी हो, देखो आज बासी तिहार के दिन घलक एकर मन के खेलई ल देखो, अउ हैप्पी होली बोलहू, हैप्पी होली बोलहू कि नहीं बोलो? त देखो संगवारी हो, पार्थ भी होही वही डहार, अब एकर मन के चलत हे आज फिर से नचई कुदई। ए देखो, ए दे आंसू घलक हर देखा। त देखो संगवारी हो, ए डहान नचई कुदई चालू हो गे हे, बॉक्स लग चुके हावे, है ना। और ए हरे दूसरा दिन, मतलब कि बासी तिहार होली के। और देखो, जोन भी ओकन जात हे, तेन ला पकड़ पकड़ के नचात हे, अउ ओखर मन के में रंग गुलाल छीतत हावे। अउ देखो, कैसे नहलात हे, कलर घोले हावे। तो जेन भी, मतलब कि घर में भी आज तक घुस घुस के लगावत हे संगवारी, पूरा मोहल्ला के हरे मन हर, अउ घर के मन घलक हरे, मतलब कि देवर मन हा। तो चलो, आप मन ना म्यूजिक के साथ एंजॉय करो संगवारी हो। अउ ना वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही, त मैं हर ना थोड़ा थोड़ा ना स्पीड भी कर दे करहूँ, है ना, आगे के ला, तो नचई कुदई वाला ला, जेकर से आप मन ला ज़्यादा लंबा भी नहीं लगही और स्पीड में भी देख लूहू। और म्यूजिक ला तो मतलब कि जो चलत हे तेला नहीं डालो, नहीं तो कॉपीराइट आ जाही। त मैं हर एमे अपन आज मतलब बासी तिहार के दिन घलक फुल एंजॉयमेंट चलत हे सबो झन के। और देखो, हैप्पी होली। देखो, देखो, ले ना रे, बोलो ना रे, हैप्पी होली रे, बासी तिहार वाला। मतलब कि सब झन ला दिखाहूँ कहात रहेंव, पर आप मन ला नहीं दिखा पाएंव, काबर कि ना एकदम ना काला वाला ग्रीस कलर ला लात रिहिस लगाए बर, त मैं दौड़त भागत आके संगवारी हो, बाद में मिलना आप मन बाकी झन से। अउ देखो, मैं अपन घर आ गए हूँ। तो देखो संगवारी हो, सबके नचई कुदई अउ का हालत हे तेन ला। ऊपर जाके मस्त आप मन एंजॉय करहूँ सोचत हो, लेकिन ना ओखर मन के ना कोई गारंटी नहीं है कि हमन ला नहीं पोतही, है ना रे। हमन ला पूरा ना कलवी बिलवी बना दिही, एकर कारण नहीं जात हन संगवारी हो। अउ देखो आधे मन कन घलक नाचत हे, सब एती तेती देखत हे, मजा बहुत आत हे, लेकिन ना पूरा काला कर दिही। देखो आप मन हा बस। अउ देखो पार्थ ल भी फुल एंजॉय करत हे, कपड़ा चेंज करके। अउ जोन भी नवा पहिनत जात हे संगवारी हो, देखो कपड़ा मन ला पूरा फाड़ देवत हे, ऐसे करत हे, बताओ। तो नहीं खेले के इच्छा होथे आज बासी तिहार के दिन हमन ला। अरे नहीं खेलना बासी तिहार, बहुत मना डालेन। ले दे के निकली संगवारी हो हमर मन के कलर हा। तो देखी कि अब जितना दिखा उतना ला। अउ एती देखो नरेश भाई कैसे चिल्लावत हे। देखा तो मन के कंडीशन, ग्रीस व्रीस लगे, यही मन दौड़ात रहे संगवारी हो। देख लो, दौड़ात रहिस, देखो, दे खड़े तेन हर पूरा करिया कर दे रहतिस हमन ला। ए हरे डर के मारे तो डर्रात हो आज मैं। हो संगवारी हो, मोगरा फूल कतना सारा कली लगे हे अउ खिले भी हवे। एकदम मोर फेवरेट हे संगवारी हो मोगरा फूल हा, है ना। अउ देखा, हमन नीचे से फिर एक छत में भग के आएन, काबर कि ना ऊपर से रास्ता है ना, तो कल चढ़ के आवत रहिस हे, है ना रे, लगाए बर। हमर मन के लगाबो करके पीछे से पड़ गए संगवारी हो। और देखो एकल ले अच्छा से नहीं दिखा थे मालूम, एकन ले नाचत हे मन हर। अब वो छत में जाते ना तो अच्छा से दिखाते हो आप मन ला, लेकिन हमन ला तो दौड़ात हे संगवारी हो, तो नहीं जाना। चलो रे, धूप लगत, एकदम जलत हे। चलो संगवारी हो, कल देखो। देखो एकर हालत ला का हो गया। तो संगवारी हो, देखो मोर हालत ला का कर दिस, इतना बेकार हे मन ह, सब कोई पकड़ लिस मोला। लाइव में रहेंव, लाइव में आप मन ला दिखात रहेंव, तहने मन ना मोला आइस पीछे से, अउ यही मन हरे सबो झन, मतलब कि भतीजिन मन ह पूरा पकड़ के मोला पूरा काला कर दिस संगवारी हो, काला ही कर दिस, पीला भी नहीं करिस हे, पूरा काला बना दिस मोला। और देखना आप मन एक बार के आगे के वीडियो ला एंजॉय करना कि कितना मस्ती करे हावे। यही हरे जो डिब्बा धर के नाचत हे ना सीतू ह तेन, ओकर बाद फिर मोला नाचे बर सब देखा मैं कितना मस्त दिखत रहेंव संगवारी हो। ले दे के निकाले रहेंव अपन पहला दिन के कलर ला, त मोला फिर कलवा कर दिस। और फिर मैं बोले, "अब चल हो तो गे हूँ, लेकिन तहू मन ला नहीं छोड़ो, तहू मन ला करिया बनाहूँ," ऐसे करके फिर यहू मन ला लीप पोत देव मेहर। और तहन ओकर बाद देखना आगे आप मन ला इतना मजा आने वाला है, मतलब कि फिर अब चालू हो गया, पूरा लगाई दिस, तब फिर अउ का जाहूँ संगवारी हो। फिर जाते हूँ, फिर नहाते हूँ, फिर निकलतीस ना, तहन फिर मन लगा देतीस, मतलब कि मन ह बोलेच रहिस हे कि लगाबोच लगाबो, सुबह से पागल कर दे रहिस हे, त लगाच के ही छोड़िस हे। तो चलो संगवारी हो, आप मन आगे बने रहो। तहन एती हमर जेठानी हरे ह, त ए घर में खुसरे रहिस हे, त मैं यहू लान लेव, लेकिन मोर पास अइसन काला वाला नहीं रहिस, त मोर पास रेड रहिस हे। त देखो मेहर पिंक कलर वाला ही लगाए हूँ ओखर में, मोला काला वाला पसंद नहीं है, लेकिन का करबे, मुँहच ला करिया बना दी संगवारी हो। तो चलो आप मन आगे के वीडियो ला म्यूजिक के साथ एकदम एंजॉय करना, नचई कुदई ला हमर मन के। त ए डहर देखो संगवारी हो, अतना करिया होए के बाद भी मतलब मन नहीं आत रहे हो मेहर, त मोला अउ एकदम करिया बिलवी बना दिस, पूरा पूरा बिलवी बन जाइसे करके। अउ सब झन देखो ना, पकड़ पकड़ के लगाए के बाद मोर में अउ इतना सारा बोथत गे, मतलब तोला पूरा करिया च करबो ऐसे करके पूरा तरीका से मोला करिया कर दिस संगवारी हो, बताओ। लेकिन ये मन ला मैं करिया नहीं कर पाया, मतलब कि मोला लालीच करे हो मेहर, लेकिन महू नहीं छोड़े। तहन ओकर बाद फिर हमर सब्बो झन के चलिस हे नचई कुदई। तहन देखो गोलू के महू बोथे करिया वाला ल मांग के, चल अब तहू नहीं छोड़ो गोलू, ऐसे करके तहन फिर चल गे नाचना कूदना। तो चलो आगे के वीडियो ला आप मन म्यूजिक के साथ, और स्पीड भी थोड़ा कर दे रहूँ कुछ कुछ जगह ला संगवारी हो, काबर कि आज के वीडियो आप मन ला थोड़ा लंबा देखे ल मिलही। और वीडियो ला ना बिना स्किप किए हुए देखना, बहुत ही मजा आने वाला है होली तिहार के। और बढ़िया बढ़िया कमेंट भी कर देना संगवारी हो। गाना नाचो ना। तो देखो संगवारी हो, होली होली खेले के बाद में सांझ कुन के बेरा चंद्रमा इतना प्यारा दिखत रहिस, त आप मन ला पहले दिखा देव, ओकर बाद फिर मैं आप मन ला अपन शकल ला दिखाऊं संगवारी हो कि कैसे दिखत हे। इतना धोए के बाद भी नहीं निकले हे, बहुत ज्यादा ही लगा दे रहिस हे, आज पूरा कलिया बना दे रहिस हे। त देखो हमर चंद्रमा कितना प्यारा दिखत हवे, है ना, एकदम प्यारा भी हे। तो चलो फिर अब एकर बाद मोर शकल ला देखना। तो संगवारी हो देखो, मतलब कि होली के दिन जैसे मैं नहीं दिखत रहे हूँ ना, मैं सोचत रहे हूँ होली के दिन बहुत ज़्यादा ही कलर लग चुके हे मोर में, वो कंडीशन खराब है, लेकिन बट होली के दिन से ज़्यादा तो आज एकदम होगे संगवारी हो। देखो मोर पूरा, मैं लाइटिंग से दिखाता हूँ कि देखो पूरा रेड रेड हो गए है। और इतना मतलब कि डार्क कलर ऐसे वाला लगा है संगवारी हो कि मतलब कि ना जितना बार भी लगा के धोए हूँ तो भी निकले के नाम ही नहीं लेते। और बोलिस कि एक सप्ताह तक रही ऐसे करके संगवारी हो, बताओ एक सप्ताह तक मोर गाल में ऐसी रही रही। और आप ही मत बताना कि कैसे दिखत हूँ मैं। और देखा मोर हाथ ला भी पूरा, अब मोर में लगा है तो मोर तो ऐसे मतलब कि पिंक कलर रही संगवारी हो, तो मोर ह एकदम फीका पड़ गया के सामने। और ओमन जो लगा है ना जामनी कलर वाला, ते ह हरे संगवारी, मतलब कि मोर में ना एकदम ज्यादा ही पक्का वाला लगा दिस। और मैं जो लगाए हूँ ना ओकर मन के निकल जी, काबर कि ना मोला ना एकदम डार्क ना काकरो ना लगाए, लेकिन इच्छा नहीं, मतलब फेस खराब हो जैसे करके। बट लेकिन ना मैं हर सोच तो हर कोई हर थोड़ी ना सोची, और मुझसे बे होली है कुछ भी बोल सकता हूँ मैं। दूसरा मन नहीं लगाए, मतलब कि घर ही के मन पहली खींच के लगा दिस, जोन ला ना आप मन ब्लॉग में देखे भी हाबो, है ना। तो कैसे करके संगवारी हो, अब साल भर के त्योहार है, होली त्योहार है ना। और ना मोला ना आप मन का ना आए की इच्छा नहीं होत रहा है, मतलब कि एकदम ही कैसे दिखत हो ऐसे करके ना आए की इच्छा नहीं होत रही। इसलिए संगवारी हो कैसे करबे, ऐसी कद फदाए मतलब होली खेल खेल रहा के मन हा। और हर बार से ज़्यादा ए बार ना मतलब कि ब्लॉगिंग करत हूँ ऐसे करके ना कुछ ज़्यादा ही एकदम पक्का वाला लगा दिस संगवारी हो। बताओ इतना पान ना एक दो साल नहीं लगे इसमें में, क्योंकि देखो ना इतना लगाए हम रंग मतलब हो ये एक ठो भी गाना है ना, तोला ऐसे रंगहूँ गोरी फागुन में वो ते धोले कोनो साबुन में, मतलब कि ऐसे वाला है संगवारी हो, एक ठो गाना मोला भी याद नहीं आता है ना, तो वो गाना अभी मोरे ऊपर हो गए सूट, मतलब कि ना ऐसे हो गए कि मैं कोई भी साबुन में धो दो ना तो निकलते ही नहीं है संगवारी हो। बताओ बहुत ना एकदम जलन करत थी, ज़्यादा भी घिसना बेकार है, स्किन ना खराब हो जी। एकर कारण ना मैं मतलब कि फिर भी ना सात-आठ बार से भी ऊपर ही मतलब कि फेस वॉश यूज करूँ तो फेस वॉश में निकलते ही नहीं संगवारी हो। मजा ही पूरा ही पूरा इंजॉयमेंट आप मन ला कराए हूँ। और ऐसे दिखत हूँ संगवारी हो, एक सप्ताह तक नहीं निकली ना, कभी ब्लॉगिंग भी नहीं बना पाऊँ मैं आप मन के लिए, मतलब कि ऐसी में ना आए की इच्छा भी नहीं हुई। लेकिन आज की वीडियो थोड़ा लंबा होने वाला है, तो संगवारी हो चलो एकर ला यहीं पे एंड कर देता हूँ। और आप मन कैसे मनाए हो तो कमेंट में जरूर बताना मोला, है ना। और बाकी तो देखते हो होली के दिन के भी गदफदाए वाला दिन से, और आज के भी होली के दिन तो बच गे अइसन कलर मन से, लेकिन आज नहीं बच पाए मैं हर। तो बासी तिहार के दिन आप मन कइसे मनाए हो तो कमेंट में जरूर बताना। अउ संगवारी हो, वीडियो ला लाइक कर देना, ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देना, बढ़िया बढ़िया कमेंट कर देना, है ना। और जेन नवा संगवारी मन ह जुड़े हो, मतलब कि देखत हो, तेन मन ह सब्सक्राइब करके वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देना। चलो तो चलो संगवारी हो, मैं हर मैं जाता हूँ, आप मन का ज़्यादा इसने हालत में आज नहीं पाते, लेकिन का करबे, एक सप्ताह तक नहीं निकलही, पता नहीं वो फेस अइसने दिखने वाला है आप मन ला। तो चलो फिर ये वीडियो ला यहीं पे एंड करथन, और बढ़िया बढ़िया से कमेंट देना और ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देना संगवारी हो। टाटा, बाय बाय।